सुर में गाना सीखिए पाधानीसा ऐप के साथ। AI पावर्ड पर्सनल म्यूजिक टीचर फ्रॉम सारेगामा। सुना देखा तारू ना का गोली में चोली उतार के दुपट्टा के कर्मा जाल बजे धोइल लोटा हड्डी में कोला क्या इरादा है ए गोरी पहिले बताई दो ए गोरी पहिले बताई दो दिल ले भूखी दे पहिले बताई दो दिल ले सब बता दे अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा।